ये देख सकथव, एमे भूसा पास से देखाथन। ये करीब रात के घटना हे, कहाँ से बेमेतरा ले आवत रहिस गाड़ी ह, सामने जेन गाड़ी आत रहिस, जेन राजनांदगांव तरफ ले ना, वो कट वगैरह मारिस किथे, तो ओखरे चक्कर में। अरे, ये का भूसा हे गा? सिल्की ब्रांड हरे जी। हैं? Silkie brand. Silkie brand? हाँ, कोंड़हा। कोंड़हा, सिल्की ब्रांड कोंड़हा कहाथे। कहाँ जात रहिस किथे वो ह? ये मन पूरा भैया मन हमरे गांव के हैं। नांदगांव जावत रहिस किथे। पहले हाथों को उठाइए, फिर एक दूजे में मिलाइए। रुका, रुका। अभी संगवारी हो 11 बजे, अउ हमन धम धम ना भटकत हन, काहे कि तेल नहीं मिलत हे बिना हेलमेट के। अउ हेलमेट पहिन के आए के आदत नहीं हे ना, काहे शुरू से आदत बनी रहिथे तो वो बात अलग रहिथे। हमन ह करीब 15 मिनट हो गए पेट्रोल पंप के सामने में खड़े हन। अब ये लगभग 3 दिन हो गए, नो हेलमेट नो पेट्रोल। तो कोनो ल मांगबो कि कहा, त मैं तो 50 रुपये एक्स्ट्रा भी दे दूँ अगर डालही त, 200 दे दूँ, 150 के डलवाहूँ, मगर ऐसे नहीं करे। ये देख कका ल देखथन, एक कन मांग के दे दी, देन गा कका, एक कन देना, दे देगा, पाँव परत हूँ तोर गा। तो संगवारी हो, कका के बहुत बहुत धन्यवाद। हव, ये जुगाड़ हो गे। का हे कि बहुत दिक्कत हे, हेलमेट लाबो कहे रेन, मगर जल्दी जल्दी अवई म ना। ये रे, उहू ह दूसर जगह ले मांग के आए। कौन गांव के हस गा? हैं? हाँ, तहूँ काली हेलमेट लाबे। मोरो जुगाड़ हो गे अउ मोर साथी ल तक मैं जल्दी निपट। ओए, लगित नहीं। आप मन कमेंट करके बताहू कि आप मन कौन कौन बोइर के शौकीन हो। अब मैं तो कम हूँ, मगर मोर संगवारी बोइर के शौकीन हे। काहे कि हमन मंडी ले घर जात हन, अभी यहाँ से हमर घर 2 किलोमीटर हे, पेंडी चौक में रुके हन, अउ यहाँ पास बोइर के पेड़ हे। अब एखर नज़र ना 3-4 दिन हो गए रहिस हे, पड़े रहिस हे कि बोइर खाबो, बोइर खाबो पटेल, ऐसे कहिके आज रुके हन बोइर खाए बर। एक नंबर बोइर हे, बहुत गेद्दा हे जी। अउ कहीं नहीं, परे पड़े ल उठावत हन भाई। एक नंबर हे। एकदम मीठा हे मस्त। अच्छा हे बोइर ह, फरे हे तगड़ा। देना महूँ ला। मोर बाई बर, मोर जान बर लेगहूँ गा। इसने किथे ना, मोर जान बर। भूरी जग लेगहूँ, इसने कहूँ। हाथ देखाहूँ त खुश हो जाही शायद। देखथन कोशिश करके भूरी ल बला के। मस्त हे एक नंबर। इतवार के आहूँ बीने बर पूरा देख। खट्टा मीठा हे, मीठा हे, मगर मैं इमली हे, बोइर हे, आंवला हे, ज़्यादा नहीं खा सकूँ, दांत प्रॉब्लम। प्रॉब्लम कुछ नहीं हे, मगर ये लगता मीठा हे। तो ठीक हे संगवारी हो, चलथन घर, काबर काम बहुत ज़्यादा हे। डोसा खावत आवत हन हमन अभी पटेल होटल ले। एडिटिंग करना हे वीडियो ला, बहुत सारा काम हे। के बज गे? 12 बजे। चलथन घर। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ पास भी एक हादसा हो हे, अउ आप मन ला हमेशा बतावत रहिथन अभी कुछ। हाँ, ए मेर के वीडियो नहीं बनाएन, एक ठन अभी देखे हो, 1 महीना 15 दिन हो हे। अउ ये मेर अउ होए रहिस हे। हाँ, तोस वाला बनाए रहे ना, वो अभी काला पत्थर हे, काय हो? हाँ, हाँ, हाँ। अउ ये काय कि ना, अभी का बताबे, ड्राइवर मन ह कतको एकदम होशियार रही ना संगवारी हो, मगर एखर मन के हे थोड़ा खतरा वाला हे। ये देख सकथो, एमे भूसा पास से देखाथन। ये करीब रात के घटना हे, कहाँ से बेमेतरा ले आवत रहिस गाड़ी ह, सामने जेन गाड़ी आत रहिस, जेन राजनांदगांव तरफ ले ना, वो कट वगैरह मारिस किथे, तो ओखरे चक्कर में। अरे, ये का भूसा हे गा? सिल्की ब्रांड हरे जी। हैं? Silkie brand. Silkie brand? हाँ, कोंड़हा। कोंड़हा, सिल्की ब्रांड कोंड़हा कहाथे। कहाँ जात रहिस किथे वो ह? ये मन पूरा भैया मन हमरे गांव के हैं। नांदगांव जावत रहिस किथे। अउ कोनो ल कहीं होय थोड़ी हे। ड्राइवर ठीक हे? चलो ठीक हे, ड्राइवर भैया कहाथे, पूरा गाड़ी पलट गे हे संगवारी हो, देख सकथव। ये ना काय रात को झपकी उपकी आथे, तभो ये सब होय के संभावना हे। अउ दूसर के गलती रही तभो तहीं फंस जाबे, कतको तहीं अच्छा ड्राइवर रहिबे। तो ये हे संगवारी हो, अभी दूसरा गाड़ी हमन सुबह गेन ना, तो समय नहीं रही, जल्दी जल्दी जात रहेन, तो वीडियो कवर नहीं कर पाए रहेन। अउ बहुत सारा ये हे, ये बेमेतरा रोड हे अउ ये राजनांदगांव रोड हे। तो इती बर जावत रहिस भाई राजनांदगांव, बेमेतरा ले आवत रहिस। अउ अपन लोकले हरे ये छत्तीसगढ़ के सिल्की ब्रांड। ये दादा का काम आवत होही गा? चलो जो भी हो। चलबो गा, समय होवत हे। तो ये संगवारी हो, थोड़ा से सूचना देन कि आजकल ना गलती काकरो भी रही, भुगते लग जथे। ठीक है। अभी बजे हे दोपहर के 12, अउ अभी आ गेन हमन हा कल के मड़ई के जगह। कल मड़ई हे हमर गांव में, स्वागत हे आप मन ला। अउ जगह पोकराए बर आए हन, वैसे तो हर साल अपन जगह में बैठथन। तो ये देख सकथो, नाम वगैरह लिख के जात हन, ये अपन नाम लिखे। नाम लिखे लगथे, काबर कहीं दुष्ट हे। तो ये जरूरी संगवारी हो, चूना उना मारबे ना तो ये हो जाथे कि हमर ए, जैसे कि बस वगैरह में सफर करबे तो पटका रुमाल रख के सीट ला पोगराए लगथे ना, वैसे चूना मार के जगह पोगराए लगथे। एमे ये पूरा वहाँ से लेके यहाँ तक पूरा सब्जी लाइन हे, कार्यक्रम एमे होही कारी बदरिया। और ये जेन हे एमे गुपचुप वाला, खजानी वाला, बतासा वाला, झुलना वाला, दुनिया भर के आइटम एमे रही। तो स्वागत हे आप मन के हमर गांव के मड़ई में। कल आहू आप मन घूमे बर आहू, बेचे ल नहीं आहू त, अउ घूमे ल नहीं आहू त बेचे बर आहू। तो घाम तो बहुत बेरा हो गए संगवारी हो, 1 बजने वाला हे, नहाए नहीं हन। तो अभी चलथन घर, यहाँ काम, मेन काम फाइनल हो गए। कल एक काम बचे कि गंडई मंडी जाना है, वहाँ से सब्जी वगैरह लाना है। तो ठीक है, चलथन अभी। ठीक है, रात को बोलही मैं तोर बर कुछ लाए हँव। चल गेस कर, का लाए? हैं? काम वाले ले तो संगवारी हो हमेशा डर लगे रहिथे कि कहीं कहीं काम करा दिही कि। हैं? मैं खुश केहेंव ना, खुश हो जही। फेवरेट हे। आंवला कहा चाहे इमली कहा, इतना खटखट खटखट खाथे नहीं, चाहे बोइर कहा। केहेंव ना, मोला यकीन रहिस कि खुश हो जाही कहिके, खुश हो गे। भूख तो लगत महूँ ल मगर वहती खरे पेंडी के रुके रहेन। मीठ हे, अच्छा हे, एक नंबर। लइका मन बर तक बचा देबे, तोड़ ले। कत तो पगली भात लत खा ले। लइका मन बर का बचाही कहात, ज्यादा नहीं हे। तो संगवारी हो, फिर से आप मन ह बने रहो हमर साथ में, काबर कि भात खावत तान भात दिही त खाहूँ मैं ह। रोटी खा ले जा। रोटी हे? रोटी हे? चल ठीक। दाई मन से निवेदन हे, रहा रहा पुरुष कहे रहे, है ना? एक हम मोला अउ संग ले लेते पुरुष वर्ग से जतका झन हे, कहा के मोर कद बढ़ जाही दादा, तुमन गा देहा। राम सिया राम सिया राम। ये बात अब लगिस हे सहज से, दुर्गम नहीं हे। हाँ, सत्या। गुरुजी। हाँ, देख तो अब नारी शक्ति सब पे भारी कहीं ना हो जाए। जम्मो झन दीदी मन बैठे हो, सबे झन ला कहे का कहना हे, राम के नाम जपना हे, है ना? तो इति बर बैठे तेनो दीदी मन से निवेदन हे, ठीक हे दीदी? बढ़िया ताली बजा के कहिहू ना। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अउ एती के दीदी मन के दूध भात हे का? आपो मन ला साथ में बोलना हे ना। चला ये दरी जोरदार। अर्चना। हाँ गुरुजी। समझ में आ गे बेटा? हाँ, समझ में आ गे तभे बोला। नहीं, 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 बिल्कुल समझ में आ गे तभे रामायण में होथे। ले तो टमड़ तो हूँ। चलो दीदी, एक साथ जोरदार का बोलना हे? मोर साथ। राम सिया राम, सिया राम, जय राम। क्या बात है दीदी मन। और सबसे बड़े बात सुर में है। हाँ, सुर में तो है। अभी मानो ममा दाई कोंटा म बैठे हे, तुमन कुछू कर लेवा। मोर बर तो माता राम मोर इज्जत के सवाल हे। अउ जेन नइ कहे हे, तेखर बर एक ठन चीज बता देथंव। पहले हाथों को उठाइए, भगवान जेन जेन ला हाथ दे, तेने च उठाही। जम्मो झन। जेन ल नहीं दे, तरी डहर रखे रहिहा, वो ऊपर वाले देखत हे, मैं नहीं जानव दादा, ये मंदिर सामने में है। आहा, ये दर ममा दाई उठाई थी मान। पहले हाथों को उठाइए, फिर एक दूजे में मिलाइए। रुका, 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 मिला लेवा, मिला लेवा। अरे, उमन उठा दे, तुमन का बिगाड़े, कलाकार? उनका ठेका है का? ऐसे लगत हे कि ऊपरे च बूता है कहो। पहले हाथों को उठाइए, फिर एक दूजे में मिलाइए, फिर ताली बजाइए।